ना माँ, गीता नाम हे माँ, गीता। देखे डोकरा। अरे डोकरी। काय हे? तोर चक्कर में मोर कनिहा हलिस साला। चुप रह। मोर पकती छटक दिस डोकरा। अइसे भवाथे सियान मनसे ल वो। डोकरा। ओए। भागवत पुराण कस ना। हाबे, हाबे। गीता। देख लेबे डोकरा, गीता जरूर हमर दारी को किरो, हाँ। अरे, 4 साल उपराहा जीहूँ मैं। महूँ तोर ले 1 साल उपराहा जीहूँ डोकरा। गीता। काय माँ? ये घर के सियान कोन हे बेटी? माँ, आप मन मोला ये घर के सियान ला पूछो माँ। हाँ बेटी। ये घर के सियान तो बाबूजी अउ आप मन हो ना माँ। देखे डोकरा, गजब सुंदर, गजब सुंदर। नाके ल फट ले मार दिस। नाक ला पर गे का वो? नाक ह झनझना गे डोकरा। झंडू बाम ला दवा। अउ झनझना जाही। डोकरा। ओए। अक्कल वाली, अक्कल वाली ए। हाबे, हाबे। तोला मोला घर के सियान का देखत हस? ओ बिलई हा। वो का जानही, वो का जानही? कोनो दिन हमला सियान नी समझिस। गीता। काय माँ? देख तो बेटी, ते मोर घर में आ हस गीता। ते काहीं काम करे बर नी आ हस बेटी। हाँ माँ। ते काहीं बूता करे बर नी आ हस गीता। हाँ। ते तो मोर घर में फूल खिलाय ल आ हस बेटी, मोर घर में किलकारी सुनाय ल आ हस गीता। हाँ माँ। ते मोर बस में रबे बेटी, हाँ। तोर पेट के पानी नहीं। देख बेटी गीता। हाँ बाबूजी। जसने तोर दाई कहत तसने। हाँ। ओकर एक एक ठन बात ला अच्छा गांठ बांध के धर ले। हाँ बाबूजी, मैं बिल्कुल माँ के एक एक बात ला अपन अचरा में गठिया के रखहूँ बाबूजी। हाँ बेटी। सुनत हस गीता? काय माँ? मैं तोला जइसे कहूँ बेटी, हाँ। वइसे तोला करना हे। हाँ माँ। हमर घर इहाँ जान टीवी बेटी। हाँ। हमर घर इहाँ उसके कूलर के पंखा। हाँ, डोकरी, गद्दा ल बता ला साला। अउ हमर घर इहाँ से गद्दा बेटी। हाँ माँ। कुरिया म जाबे गीता। हाँ। गद्दा म बइठबे। अउ वो टीवी रिमोट ला। हाँ। पट। एती कूलर के हवा फर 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 आवत बेटी। गद्दा म बइठ के टुकुर टुकुर हमर टीवी देखत रबे, तोला कुरिया ले बाहिर निकलना नहीं। हाँ माँ। अउ सुनत हस गीता? काय वो? तोला कहीं बूता तियारही वो ठाठा हा बेटी। हाँ। ओकर एक ठक झन कर। नहीं करँव माँ, नहीं करँव वो। तोला कोनो संग में चल कही बेटी। हाँ। ओकर संग में जाबे झन। नहीं जाँव माँ, नहीं जाँव वो। अब्बड़ सही अब्बड़ सही वो। हाँ माँ। हमर गाँव के दीदी मन, हमर गाँव के बहिनी मन, अपन अपन नाती नतनी धर के बेटी चौरा म बइठत हे। हाँ माँ। ओती ठाठा आवत बेटी। हाँ। लइका ऊपर नजर पड़े गीता। हाँ वो। लइका बस। ये दाई। ओकर नजर लोग लइका मन नी सहाय वो। हाँ माँ। तीजा पोरा बर अपन मइके म जाथे। हाँ। ओकर सहेली मन, ओकर संगवारी मन। हाँ वो। ओकर मुंह देखथे बेटी। त अइसे कर देथे। ये दाई। अब्बड़ सुभिन, अब्बड़ सुभिन वो। हाँ माँ। ओकर मुंह देखे जाए तो कहूँ सुभ नी मिले गीता। सही बात हे वो। जनम ला धरिस गीता। हाँ। अपन दाई ल खा डरिस। दीदी हा वो। अइताबा। अच्छा गीता। काय माँ? तोला कोनो अक्कल के जरूरत पड़ही बेटी। हाँ। मोर करा चार ठन अक्कल ला मांग लेबे। हाँ माँ। हमर गाँव म का कथे मोला जानथस या? काय कथे वो? हमर गाँव मन मोला कथे खोरी कथे। काय कथे माँ? हमर गाँव मन मोला कथे खोरी बेटी। हाँ। फेर मोर करा अक्कल हवय कोरी कोरी बेटी। ए बहिनी नेवन्नी। काय दीदी? एक बात कहूँ त नाराज हो जाबे का या? काय बात हे वो? कह ना, काबर नाराज होहूँ दीदी? कस बहिनी, तोर बर बिहाव होगे रिहिस या? हाँ दीदी, मोर तो बर बिहाव होगे रिहिस वो। अई त कस बहिनी, ते कोन गाँव ससुराल गे रिहिस अउ कोन गाँव तोर मइके अउ का तोर नाम हे या? यानी कि मोर परिचय बताओं दीदी? बता ना या। ले बतात हँव ले दीदी, बता। बिरकोनी मइके वो दीदी। अई त कस बहिनी। हाँ दीदी। ते कति डहान ले आस गे? बना के घलो आ गे दई। मीना दीदी। हाँ? खारे खार, नहर के पारे पार, भागत भागत आएंव, अउ बस इसे में बइठे 1 घंटा होइस वो। ना तोला छोड़ के। सुनत हस गीता? हाँ दीदी। आज मैं भगवान कर जेला मांगेंव बहिनी, आज मैं तोला पा गेंव गीता। हाँ वो। गीता, तोर हमर गोठ बात तो जिंदगी भर हे बहिनी। हाँ दीदी। गीता, दाई बाबू मन के खाना खाए के समय होगे। चल ओमन ला खाना खाए बर पानी देबे, नितन का कही? हाँ। हमर घर में दू दी झन बहू आही, कर मुंह कीरा परे ते मन ला देख, भीतरी में बइठ ले हे, अउ पटर पटर गोठियावत कही, चल आ बहिनी। हाँ माँ। माँ वो। काय बेटी वो? ए दे माँ पानी, बाबूजी बुला माँ, चलो खाना खाओ माँ, खाना। डोकरा। बिहनिया होगे का वो? लेबे सुते छे आ। कुकरा बासत सारे। देखे डोकरा। ओए। हमार घर नावा बहू आइस। हाँ। लटपट बेर हुए, 8 नइ बजे ये। खाए बर लोटा भर पानी निकल गे। भात खाए बर? खाए ता वो। अच्छा, अच्छा। डोकरा। ओए। 2 बजे, 2:30 बजे खावत रहे हा। हाँ हो। अब मुठा भर मांस ह नइ हे। हाँ, हाँ। अब बिना गरम गरम खाबे डोकरा, कोन कोन ले मोटाबे? ले, हाथ ला धो। या। डोकरी वो। ओए। नावा बहू गरम पानी करे। हाय दाई। डोकरा। ओए। पानी बने कुनकुनहा हे या? हावे, हावे। डोकरा। ओए। पानी बने लागत हो। अरे चल भइगे। या, डोकरी वो। ओए। या दे मन का हरे वो। हाय दाई, हमर मन के बइठे बर गद्दा लगा हे डोकरा। बइठ के देखाओं का? बइठ, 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 बइठ। डोकरी वो। ओए। क्या लस लस करता है नी? कइसा लस लस कर डोकरा? महूँ ल बइठा था को। देख, देख। बस, भइगे वो। सबो चेपट गे रे साला। बुढ़ा गे ते तो साका जुड़ी तो, हाँ। एके घाव के हे हम। एके घाव के हे, करा था। लान बेटी वो। एकर मुहूँ म साक वो। घर में नावा नावा बहू आहे, चिल्लाथस, नानी नीते। बाबूजी। ओए बेटी। ए दे खाना बाबूजी। हाँ, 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 हाँ बेटी, खाएंगे। रुके रहू। कइसे रुके रहबे कथे वो? ओकर मइके में कहीं नियम धियम होही, हबर हबर झन खाबे। ये गीता। काय दीदी? दाई बर बासी हवय बहिनी, खाही नहीं पूछ तो या। हाँ। हाँ। माँ वो। काय बेटी वो? बासी हवय माँ। लाना बेटी, मैं तो खाती हूँ रे। ए दे बासी माँ। हाँ बेटी। बाबूजी। ओए बेटी। आचमन करो ना बाबूजी। कइसे करे ल कथे वो? अइसे थारी गोड़ रेंगा कथे, पानी ल वो थारी गोड़ रेंगा कथे। भात में? भात में रेंगा बे। कहाँ रे कलजुग? ये ले बेटी। होगे बाबूजी? हाँ, हाँ। बाबूजी, पानी रेंगे प्रसाद पाओ साहेब बंदगी। साहेब, साहेब बेटी, साहेब, साहेब, साहेब दाई, साहेब, साहेब। बाबूजी। साहेब बेटी। हाँ, बाबूजी। साहेब, साहेब बेटी, साहेब। साहेब घर के बेटी हे, रोज साहेब बनाबे त खाबे। केहे हँव? केहे हँव। देख लेबे डोकरा, मोर मन में अतका खुशी हे वो। ये गंजी के बासी बासी, पसिया नइ बजा, पेट भर खाहूँ, हाँ। अरे महूँ आ दबा खाहूँ। या। डोकरी वो। ओए। का सागे? तोर आँखी फूट गे हे, नइ दिखत हे? देखत हव दादा हो, रात कन के बसियाहा साग, अउ मिर्चा के चटनी, अउ रहा डोकरी का साग झेलत। कढ़ी, बासी, मिर्चा। वाह, वाह, वाह। एक ठन मिर्चा, एक कांवरा हे साले ला। त मैं रात कन के बसियाहा साग में खावों। खा, खा, खा। बड़ा बाय हे साले, खा, खा। त ये मिर्चा के चटनी में खावों वो। खा, खा, खा। बड़ा बाय हे साले, रात कन के बसियाहा साग, मिर्चा के चटनी खा, खा, काय कांदा ल खाहूं गा? बड़ा तमाशा हे साले, सोचे लग गे मोला, कइसे खांव अइसने? अइसा कांवरा जमावत हे, डोकरी के मुंह म बासी नइ समावत हे। हैं? अब मोला खा, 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 अइसने मैं कइसे खाहूं? हैं? ये डोकरी के बहुत हो गे नौटंकी। हव, एकर पखरा ल हुदरिहंव नी, एकर रगड़ा टूट जाही। कतका ते मोला खा, खा, खा कथस नहीं। अब तोला नहीं। काय, काय, काय? काय बोले, काय? तोला मैं पूछथंव, हमर घर का चीज के कमती हे? दू दी झन बहू मन घर में खुसरे ददा हो। 2 साल के जुन्ना धान ला खवात हन। अब मोला मिर्चा के चटनी में देबे तोला लागथे? डोकरा, लाखों में एक, अउ खा के देख। काला? काला। रोज दिन मसलहा साग खाबे बहिनी हो, अम्मर साग के शौक लागथे, हैं? अम्मर लदलद घर के भैंसी के मही, अम्मर चटनी कढ़ी, त ते कढ़ी म खाव नी कथस। अम्मट गोम्मट ल नी खाव ते नी जानस। ते चटनी म बोजाव नी कथस। पेट ह तक गया थे। बाबा कुकरी अरे डोकरी, ते मोला मेड़वा समझथस? मेड़वा तास, मेड़वा तास, देखी। ए डोकरी! अरे, मैं मेड़वा डौका नो हवों, चटनी मा खाहूं। मैं मेड़वा डौका नो हवों, चटनी मा खाहूं। तुम खसुआ डोकरी, कहूं करे बहजोरी। तुम खसुआ डोकरी, कहूं करे बहजोरी। दादा तेरा बाबे लगा हो पति पति। मैं मेड़वा डौका नो हवों, चटनी मा खाहूं। मैं मेड़वा डौका नो हवों, चटनी मा खाहूं। अरे हे! अरे, अरे, ये ले जमाना मारे। अरे, ए डहर ला सुन। जिमी कांदा रांधे ला कहेंव, बने भूंज बघार के, मेथी के फोरन जेमा, चिटिक मही ला डार के, जिमी कांदा रांधे तें बने भूंज बघार के, मेथी के फोरन जेमा, चिटिक मही ला डार के। का कहिबे सेवा गे कर, अरे जिमी कांदा के सवाद ल तैं का जानबे? का कहिबे सेवा गे कर, जान जान में खाहूं मैं मेड़वा डौका नो हवों, चटनी मा खाहूं, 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 ला ला रे ला। परे हे। हाँ, ये दरी तो अच्छा परे दबा के। हाँ, मोला चटनी में दिही खाए बर का। केपहा, मुठा भर मांस नइ हे, अउ ते मोर बर गिद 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 ढोरथस, हई। तोला पारा में सौराही, तोला बने कही, केपहा, मुठा भर मांस नइ हे, मोर बर ढोरथस। सुन मोर बात ला, तोर घर में नावा बहू आ गे हे, अउ तोर बेटा घलोक नावा, अउ ते बुढ़ावत हस नहीं, तोर उमर हो गे 17, अउ मोर हो गे ते खतरा। ना मैं तोर घर में रहा, ना मैं तोर लौठी के मार ला खा। जाथंव मोर मइके महासमुंद, तोर मुड़ में आगी लगावा नहीं। हम थरथरा गे बेटी, हम थरथरा गे। अइसने मारही वो, सियान में चल कुदा कुदा के, ये माखुर खा के बइहा गे हे। हमर गोड़ ह नइ चले, भागे नइ सकन। कुदा कुदा, पक्ति कोचकत हे डोकरा। बड़ा बाय हे, डोकरी रिसा गे का रे। अरे जीतू, ये साले तोरे चक्कर में डोकरी ल दू टेम्पा जमा परे। वहां रेंग दिस को खत तू, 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 तू। डोकरी वो, ये सियनहीन। काय? कहाँ जात हस? मोर मइके जात हंव, मोर मइके, हाँ। अरे झन जा ना। चल हट। मैं तोर बिना मर जाहूँ। मर जा। एक कन में रिसा जाथे फुस ले डोकरी वो। ले ने कन हाँस दे। हट। ए डोकरी। बाई हाँस दे ना वो। बाई हाँस दे ना वो, फूल सही मुतले मुस्का के। रानी हाँस दे ना वो, फूल सही मुतले मुस्का के। काबर रिसाथस वो थोरी थोरी बात मा। काबर रिसाथस वो थोरी थोरी बात मा। बुधवा कस मोला भुला दे। अरे ईश्वर। काय बाबा? डोकरी रिसा गे बेटा। जादा जमा देस का? नहीं, दुए टेम्पा परे। नहीं मानत हे? आहा। कहीं खवा के देखे हस? नहीं खावा डोकरी आजकल। नड्डा उड्डा? नड्डा सिहलहा हे डोकरा कथे। जलेबी नहीं खवा देते? चासनी जादा मीठ ला नहीं खाए। अइसे? हाँ। एक काम कर, ओला एक बार फिल्मी स्टाइल में बोल के देख। डोकरी इंग्लिश ला समझ जही रे? समझही, काबर नहीं समझही? हाँ, दिन भर तो टीवी जग बइठे रथे। काय देखत हस डोकरी कबे, त कोकिला मोदी आहे कथे। चल कोशिश करके देखन दे। डोकरी ओ, ए सियनहीन। काय? आई लुभ लुभ। एकर उमर ला देख ला दादा हो, अउ लुभ लुभ करत हे। झन जा न वो, ए सियनहीन। अरे झन जा ना। चल हट। कहीं कहत हंव, ले ना। कहीं कहे हंव वो। हम तो ओतको बात नहीं बोल सकन डोकरी। चुप रह, लौठी में कोचकथस। अरे नहीं कोचकंव वो। चुप रह, कोचकथस तो। नहीं कोचकंव कथंव त, नहीं कोचकंव वो। सुनत हस डोकरा? काय? अतकी जा रहे तब के तोर घर में आ डोकरा। जभे ये धरती पटाहूं डोकरा, तभे तोर मोर मया छूटही। हाँ वो। उही बात ला मैं तोला कथंव सियान, हाँ। कइसे? ये छूटय नहीं, आई छूटय नहीं। मोला कथस डोकरी? हाँ डोकरा। ओहो। ये छूटय नहीं वो, आई छूटय नहीं। तोरे मया। ये छूटय नहीं वो, छूटय नहीं, छूटय नहीं वो, छूटय नहीं। तोर मया के बंधना ह छूटय नहीं, तोर मया के बंधना ह छूटय नहीं। हे वो? वन, टू, थ्री। आय? वन, टू, थ्री। अउ एक चुम्मा फ्री। ये गीता। काय दीदी? ते घर में का करत हस बहिनी? का करहूँ दीदी? मोर कुरिया में बैठ के ना टीवी में छोटी बहू देखत रहेंव वो। गीता। हाँ। ते घर में छोटी बहू देखत हस बहिनी? हाँ दीदी। तोला हमर घर में आए अतका दिन होगे गीता, हमर घर के एको ठन बुता काम नइ करे हन बहिनी। हाँ वो। अब हमन ला हमर घर के बुता काम ला करे ला लागही गीता। एक काम करथन, चल दोनों बहिनी जाबो तरिया नहाए बर। तरिया ले नहा के आबो, ते रबे घर में, मैं जाहूँ बनिहार धर के खेत। कहाँ जाबो दीदी? तरिया नहाए बर तो कथों। ए दीदी। का या? मैं तरिया नंदिया नहाए नइ जाऊँ ओ। काबर या? उहाँ रही अब मोला अब्बड़ डर लागथे। अई का हे या? उहाँ रहिथे अतेक मोट मोट के जोंक वो। दादई, हमन भैंसा बइला नो हन, जा कुड़ेर बर हमला जोंक धरही या। ए दीदी। का या? ओकर से अच्छा ना, मैं बारी डहान जाहूँ अउ कुआं पानी निकाल के मैं घरे में नहा लूँ वो। ते घर में नहाहूँ कथस गीता? हाँ दीदी। देख तो बहिनी, आज के बात हे गीता, सूत के उठे न का कथे, वो चल खेत जाबो कथे गीता, मैं हड़बड़ा गेंव बहिनी। हाँ दीदी। हमर घर में नवा नेवनिन बहिनी आहे। हाँ। अउ मोला अतका बिहनिया ल खेत चल कथे, हमर घर के एको ठन कहीं जानत नहीं, अउ काला कमाही दई, काला छोड़ही, अइसे कहिके मैं डर्रा गेंव गीता। हाँ दीदी। गीता, ते घर में नहाहूँ कहत हस ना बहिनी? हाँ वो। ते एक काम कर। का काम? अंगना दुवार ला बहार डर बहिनी। हाँ। अउ अंगना दुवार ला बहारत बहारत गीता ते पानी ल भर डरबे अउ आगी ल बार डरबे गीता। हाँ दीदी। ते रांध के राखे रबे बहिनी। चुरे रही, मैं एक कौंरा खाहूँ, तरिया ल नहा के आहूँ अउ। हाँ। अउ मैं जल्दी से खेत जाहूँ, मोला गारी दिही रे, देरी होही, ते घर में नहाहूँ कहत हस, ले चल जल्दी कमा डर। हाँ दीदी। हाँ। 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 अय्या काया। सुनत हव दीदी हो, सास कहत गीता, ससुर कहत गीता, अरे सब पिलाई कहत गीता, त मैं कतका बेर रहूं मामी गीता। अइसना तो इहाँ मोर पाँव नइ जामे। भाग ले लइका होहूँ कि तो आगे हाँ। लइका ला होहूँ, तब ए घर में टिक जाहूँ। अउ लइका नइ हों त फेर पहिली सही मोर निकाला होही। तेखर ले घर ले मैं काबर निकलंव या? कुछु ना कुछु बहाना करके ए घर ले ये सब पिलाई निकाला। अई डोकरी डोकरा मन के कतेक दिन के जिंदगी या, हैं? घर ह जा कहाथे, नंदिया ह आ कहाथे। अइसे बेसरा मुरकेट सही मुरकेटहूँ, ते राम नाम सत। तैं सब पिलाई कइसे निकाला जाए? एको ना आइडिया नइ बतास मामी, अक्कल या उपाय? का उपाय करंव? का उपाय करंव? अई हाँ। तुही ला का कहिथे दीदी हो? घर में नांग देवता अउ भिंभोरा म पूजे ल जाय, हैं? अतेक जागर के करधन पहिने हंव, ते कब काम आही मौसी? करधन ल हेर के ओकर बैग में डाल देथंव, चोरी किन जाए फंसही ओ बांझ, घर से निकलही ओ ठाठा, अउ राज करहूं। इही मौका ल मौका हे, घर वाला चल हे खेत, सब पिलाई चल दिस तरिया नहाय ला, अउ डोकरी डोकरा मन गे हे बारी। त ए मौका ला नइ छोड़ना चाहिए, ए मौका म चल मारी जाए चौका, चल चली। मोर काम तो होगे, अब हमर घर जोजवा ह कइसे जानही कि एकर करधन ह चोरी होगे, इसी के कलेचुप बइठे रहा। मोर पनवाली चालू करत हंव, सुन के नइ आही या? हाँ। ये माँ वो। अरे का होगे? ये बाबू गा। अरे का होगे? वाह। मैं का करंव माँ वो? अरे का होगे? या। मोला बचा ले माँ वो। ले रोवत रह, मोला का हे? मैं का करंव दाई वो? मैं का करंव बाबू गा? अरे का होगे? वाह। तोला बहुत मारथे। देखा ना, देखा ना, तोला बहुत मारथे। हाँ। अरे का होगे? वाह। मोला बचा ले माँ वो। कसरा बेईमान, नवा नवा बहू ला। मार, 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 हाँ, मार। 4 दिन नी होय बहू लाय, अउ कुहरा कुहरा के मारबे रे। तीन चार थपरा दिहां तोर बत्तीसी झर जाहय, बता दे। कस रे गड़ौना, साल भर 6 महीना बहू घर में आय होय, अउ अइसने कोन मार रे, अउ भागा, भागा, रे, अउ भागा, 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 रे। मार डार, मार डार, मार डार, हाँ। कस वो, कोनो गोड़ हाथ पिरात कथे त कोनो डॉक्टर ला बलाते। हाँ, जा वो, बला डरबे वो ढोल डॉक्टर ला, अब अइसा सूजी लगवा डर मोर ऊपर। फेर अब का होगे ता? तोला नहीं दिखत हे राजा। काला कथस वो? सरी मोर तो कनिहा ढीला पर गे स्वामी। ले, घर में दाल चाउर नहीं तइसे अतकी अतकी खात होबे। वइसन बात नो हे जी। त का बात हरे? मोर तो करधन चोरी होगे राजा। करधन चोरी होगे? हाँ स्वामी। करधन ला कहाँ रखे रेहेस गीता? बारी कोती नहाए बर गे हंव। करधन ला हेर के परछी के अलमारी में रख दे रेहेंव। मोर नहा के आत ले मोर करधन चोरी होगे स्वामी। ले चुपचाप रहे रा। मैं थोकिन हमर दाई ल पूछत हंव, का बात? हमर दाई ना थोकिन हम लमरी भोग के हावे। अई पूछ ना वो। दाई वो। काहे का? गीता बारी डहन नहाय ल गे रिहिस ना। हाँ। अपन करधन ला हेर के अलमारी में रख दे रिहिस वो। हाँ। वो करधन दिखत नहीं हे दाई। ओकरे बर रोवत धरे बर चल दे ओला। देखे बहिनी हो, घर कहा जा, नदिया कहा था। कनिहा मुठा भर मांस ने त मैं हराम कहा बहिनी हो। मैं तोला पूछथंव, करधन जाही, जाही कहाँ? तोर ददा नी पूछते बेटा। ददा का? वो बेटा। गीता ह ना बारी डहन नहाय ल गे रिहिस गा। हाँ। अपन करधन ला हेर के अलमारी में रख दे रिहिस ददा। हाँ, हाँ। वो करधन दिखत नहीं, ओकरे बर रोवत धरे बर चल दे गा। दे दे, दे दे, वो दे दे, बहुआ बरोबर डोकरा दे दे, वो दे दे, दे दे। ए डोकरी, कइसे गोठियाथस वो? अरे खूबलाल, दू चार पैसा के होतिस बेटा, त बीड़ी माखुर बर धरे हंव कतेंव रे। ओतेक चाकर करधन ला मैं काय करिहां बेटा? मैं नइ धरे हंव राजा। हाँ। मैं तुमन ला पूछथंव, करधन जाही, जाही कहाँ? नइ धरे बेटा, नइ धरे, निमान से बाप किन रे। आओ। कस रे खूबलाल, घर के सियान ला पूछ डरे बेटा, माता पिता ल चोट्टी चोट्टा धर डरे। अउ घर में खुसरे हे बंदवा तेला पूछस रे। का पागल कथस दाई? वो कहाँ चोरी करही वो? हाँ, वो कहाँ चोराही बेटा? हमन चोराहन, डोकरी अउ डोकरा, चोट्टी अउ चोट्टा, आ डोकरा। ए, पारो। काय वो? कहाँ गे रेहेस पारो? मैं त घर में हाबो या। घर में हाबस? हाँ। हमर घर में का का होत तेला जानत हस पारो? अई, हमर घर में का होही दाई, हमर घर में कहीं नहीं होत हे। गीता बारी डहन नहाय ल गे रिहिस ना? हाँ। अपन करधन ल हेर के अलमारी में रख दे रिहिस वो। हाँ। वो करधन दिखत नहीं, ते देखेस का पारो? नहीं। नहीं देखे हस? नहीं। ए गीता। काय स्वामी, काय मिलिस का वो? करधन ला कोनो दूसर जगह रख डरे होबे, ठीक से खोज तो। का स्वामी, एकर मतलब का मैं तोर से झूठ बोलत हंव? तोला मोर ऊपर विश्वास नहीं हे वो? गीता। हाँ दीदी। कहाँ रखे बहिनी, कहाँ कर डरेस या, कहाँ गे कथे? का दीदी, तहूँ ला अपन छोटे बहिनी ऊपर विश्वास नहीं हे? का मैं तोर से झूठ बोलत हंव दीदी? स्वामी, अगर तुम्हर दूनों झन ला मोर बात में विश्वास नहीं ना, मोर मइके ले आने बे, अभी लान के दिखात हंव तुमन ला। ए दे, देख स्वामी, मोर बात में तुमन ला विश्वास नहीं ना, मोर मइके ले आने बे के दे। खोज, खोज, खोज! गीता, गीता बहिनी, गीता रे, आज मैं तोला कहीं नहीं केहेंव गीता, ते अतका गुस्सा में बेग ला पटक के जात हस गीता। मैं तोला का कहां बहिनी, मैं तोला का समझाहंव गीता, ते अइसने काबर करत होबे या? पारो, वाकई में गीता करधन चोरी हे, तब अपन बेग ला फटिक के चल दिस। हाँ स्वामी, महूँ देखत हंव गीता अपन बेग ला पटक के चल दिस तेला, महूँ सुनत हंव गीता के करधन चोरी होगे तेला, लेकिन आज ओतका बड़े करधन गिस होही ते गिस होही कहाँ वो? नहीं, मैं बाहर के घुमैया, तुमन दोनों झन घर में खुसरे हो, वो करधन ला मैं बेच के खा डरेंव। स्वामी, आज अतका बड़े ताना तुमन मोला काबर मारत हव वो? आज हमर घर में अतका जहिजात हे, ये जहिजात के खाने वाला एक औलाद नहीं। ते मोला ताना मारथस स्वामी, आज ओ करधन ला बेच के खा देंव अइसे कहिके, का ओ करधन ला मैं चोरी करेंव? ए, मैं चोरी करे हे। स्वामी, आज तुमन मोला वइसने झन कहव। मैं ओ करधन ला काकर बर चोरी करहूं? मैं ओ करधन ला चोरी करके का करहूं स्वामी? कहूं मोर मइके में मोर पाठ में छोटे भाई बहिनी रहतिस, तेकर बर आज मैं चोरी करतेंव। कहूं मोर कोख में एक औलाद रहतिस, त आज मैं सउत के डर में चोरी करतेंव। आज मैं ओ करधन ला चोरी करके का करहूं? आज तोला विश्वास नहीं हे, गीता अपन बेग ला तोर सामने में पटक देही। ए ले बेग, आज ये बेग ला ते चेक करके देख ले, कहूं एमे गीता के करधन निकल जाही, मोला जो कुछ सजा सुनाबे मंजूर हे वो। ए ले चल चेक कर। दाई वो। का हे गा? आज तुमन ला कहेंव त तुमन ला जादा होगे दाई, वो दोनों झन ला कहेंव त ओमन ला जादा होगे। अपन अपन बेग ला फटिक के चल दे, करधन ला खोज कहिके। डोकरा। काय वो? एती दा वो, एती दा। देख, देख, तोर बहू मन के चाल ला देख। नाने धनवा दखा के बेटी वाला बिहा बिहा मोर घर में, हाँ। ओ कथा दखा ले। देख, तोर बहू मन के चाल ला। डोकरी, आज मोर उमर 80 साल होगे। हाँ, डोकरा। मोर घर के 5 नया पैसा चोरी नहीं होय वो। एक ठन करधन बर बाहिर के चोरहा ही वो। 12 दिन के ठूठी बीड़ी पिए हे ते परछी खदुवाए में नहीं बहराए। हाँ हो। दू दी झन बहू घर में खुसरे हे। अउ अतेक जान करधन बखर कोन चोर आए बर आही वो? घर एक मन मरे होही, घर एक मन झपाए होही, कति भाई का चोरी करे बर आही। अइसे बात हे, त एक ठन बेग ला ते खोज, एक ठन ला मैं खोजत हंव, अउ जेखर बेग ले निकलही, तेखर मजा ल फेर मैं बताहूं। बने कथस, खोज, खोज ओकरा, खोज। राती धार हर कर कर बोले, सही में कहा, हाँ। राती धार हर कर कर बोले। जे घर के सियान, तेखर मरे बिहान। एखर महटी कति हे वो? आई, महूं त नहीं पाथंव डोकरा, यहाँ बेग वगैरह हाथ छतरा दिस या। आई, वा किरकिरी वाला डोकरा। चैन हरे। आई, चैन वाला कथे या। मिलिस वो। धर ले वा। चैन ह निकले नहीं हे, मिलिस वो। डोकरी वो! ये रे खूबलाल, देखा था बेटा, ये चोट्टी काम ला देख रे, अपन छोटे बहिनी करधन ला लुगरा म चपक के रखे बेटा। का का चीज ला लेके अपन ददा घर नी भरे होही, ये दोखी हरे। दाई वो! का हे गा? ये करधन काकर बेग से निकलिस दाई? कहूं दिन हमर बात ला नी पतियाय बेटा, कहूं दिन हमर बात ला नी माने खूबलाल। देख, वो टाटा चाल ला देख बेटा, वो बदमाश चाल ला देख, बहू करधन चोराय भाई कई चोट्टी हरे। पारो! ये देख करधन चोरी नी करे रहो, कांग्रेस पारो, ये करधन कैसे निकल गे? स्वामी, आज ये करधन मोर बेग ले। हाँ, तोर बेग ले। ये करधन मोर बेग ले। तोर बेग ले कहा था ना? ये करधन ला मैं देखे घलोक नहीं, तो तोला का बताहूं मैं हा? हाँ, ये कहाँ देखही मेरा करधन ला रे? ये कहाँ देखही? ये सत्यवादी राजा के बेटी सतवंतिन हे। ये करधन देखे बेटा, हमन लेके का बेग में डार दे होबो। दाई। बेग में डारे से कहीं क्यों काबर तुमन अइसने कहत हो? अरे खूबलाल, अइसन चोट्टी के मुंह देखबे बेटा। अरे एला रे, एला तीन थपरा दे अउ निकाल घर ले बाहिर बेटा। सियान होके काबर तुमन अइसने कहत हो बाबूजी? सियान होके तुमन काबर अइसने कहत हो? पारो, अगर तोला करधन पहिने के शौक रिहिस होही, तैं मोला बोलतेस, ए देख छोटे से करधन हे, एकर से बड़े वाला करधन ला के देतेंव। नहीं स्वामी। अउ तैं चोरी करे हस? नहीं यार। तैं चोरी। नहीं स्वामी, नहीं स्वामी, आज से मोला झन मार स्वामी। आज मैं कहीं नहीं जानों तो तोला का बताहूं, मैं करधन ला देखे। भूल गेस ओ दिन ला, एक आम दर दर के ठोकर खा, ठोकर। हट। तोला विश्वास नइ हे मोर ऊपर, अतका हो गे ते ह स्वामी। आज मैं मौली के कसम खात हंव, मौली शीतला माँ के स्वामी। आज मैं चंडी के कसम खात हंव, ये मोर भरे जवानी के कसम। ये समझ गे पारो, ये घर ला बर्बाद करे खातिर बर छोटे बहिनी। ए स्वामी, मिलिस का मोर करधन वो? हमर घर में कोन बाहर के चोराही गीता? कहाँ रहिस स्वामी? ओकर तो पारो चोरा रहिस, पारो। का? दीदी। गीता। दीदी। वाह दीदी वाह, तैं तो कर्म से बांझ हस दीदी। गीता। अउ ऊपर से आज तैं मोर करधन के चोरी पकड़ा गे। बहिनी। तोरे जइसे चोट्टी बांझ औरत ला तो चुल्लू भर डूब के मर जाना चाहिए। गीता, आज मोर कच्चा तन ला मैं भरे जवानी में कहाँ जांव बहिनी, आज मैं कहाँ जाके आत्महत्या करके मर जांव। आज तैं मोला अइसने झन कह गीता। ना जाने दीदी, तोर माँ अउ तोर बाबूजी तोर नाम पार्वती कइसे रखिस हवय। हाँ बहिनी। मोर हिसाब से तो ए दुनिया में तोर नाम पापवती रखही। गीता बहिनी, जब मैं मोर माँ बाप के गोदी में जनम धरे बहिनी, मोर माँ बाप सुंदर अकन पार्वती नाम रखिस, ओ दिन ले दुनिया के दाई ददा मन मोला पार्वती के नाम से जानत रहिस गीता। आज मोर छोटे बहिनी गीता नाम रख देस रे, आज से दुनिया के दाई ददा मन मोला पापमती के नाम से हाँ, तोला पापमती कही। हे शीतला माता, हे ठाकुर देव भगवान, हे बजरंग बली जी, तुमन ला जोड़ा जोड़ा नरियर चढ़ाहूँ, अइसन चोट्टी, अइसन बांझ औरत ला, बाप रे! गीता बहिनी, गीता तैं अइसने काबर कहत हस? गीता तैं अइसने काबर कहत हस? तोला का होगे बहिनी? आज तैं घर में अतका दिन होगे बहिनी आय, तोला ये घर के तैं सब बात ला जान डरेस गीता। आज 3 दिन होगे बहिनी, मैं खाना तो खाना, एक घूंट का पानी ला घलोक नइ पिए हंव गीता। आज के जब बात ला सुनत हंव बहिनी, मोर आत्मा अतका पान लागत हे गीता, मैं मर जाहूं तइसे लागत हे बहिनी। गीता बहिनी, मैं अब्बड़ मोला पियास लागत हे गीता, मोला एक गिलास पानी दे दे ना बहिनी। का रे बंधुआ, हाँ बहिनी। मैं तोला पानी पिलाहूं रे? हाँ गीता। मैं तोला पानी नहीं रे, मैं तोला जहर पिलाहूं, जहर। गीता बहिनी, आज तैं अतका निर्दया होगे गीता, आज तोला का होगे बहिनी? आज तोला मोर सहारा होगे कहिके जानत रहेंव, आज मोर सहारा हे अइसे कहिके। आज मैं कहाँ जांव भगवान? नहीं बहिनी, आज मोर गरीबिन के लाज ला बचा ले, आज मोर रक्षा कर ले, आज मोर तैं जी ला बचा ले गीता। ये दाई। देखा, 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 देखा भाई, ए भाई कई चोट्टी करनी ला अभी तुरंते देखा दिस। भाग ले अभी नरियरे भर ला बदे हंव, अउ कोन जानी कुकरी अउ बोकरा ला बदतेंव, तेला तो ठाक दी।